Presented by Aishwarya Music Maithili। ए हो सुनै छ हां बोल बोल की बात छे। लोन को फोन बिकाय छे एगो हमरा किन दो ना फोन को मोबाइल। अरे तोरी जरा के नहीं के जे खाए देताई ना बेटा हमें अब छोटका मोबाइल नहीं चलेबा हमरा किन दो एगो बड़का मोबाइल। नहीं रुपया पैसा नहीं छे जे छे भी हम कम चला ठीक छे। हां त सुनो कि नहीं देने हो पिया कि नहीं देने हो पिया कि नहीं देने हो कि नहीं देने हो पिया कि नहीं देने हो पिया कि नहीं देने हो एगो लोन में फोन मा कि नहीं देने हो एगो एप्पल के मोबाइल कि नहीं देने हो। बिकाई दे भीगे धनी बिकाई दे भीगे धनी बिकाई दे भीगे बिकाई दे भीगे धनी बिकाई दे भीगे धनी बिकाई दे भीगे हमर घरवा दुआरवा बिकाई दे भीगे ओ त घरवा दुआरवा बिकाई दे भीगे सुनै छी ना हड्डी तोड़ देबो। एगो एप्पल के मोबाइल कि नहीं देने हो। Music by Shashibhushan Singh। हमर घरवा दुआरवा बिकाई दे भीगे एगो एप्पल के मोबाइल कि नहीं देने हो। हमर घरवा दुआरवा बिकाई दे भीगे मंगाई देने हो पिया मंगाई देने हो पिया मंगाई देने हो मंगाई देने हो पिया मंगाई देने हो पिया मंगाई देने हो एगो नेट वाला सरिया मंगाई देने हो एगो 1600 के सरिया किनाई देने हो। कहाँ से देबोगे धनी कहाँ से देबोगे धनी कहाँ से देबोगे कहाँ से देबोगे धनी कहाँ से देबोगे हम कहाँ से देबोगे तोरा नेट वाला सरिया कहाँ से देबोगे तोरा 1600 के सरिया कहाँ से देबोगे सुनै छी ना। एगो एप्पल के मोबाइल कि नहीं देने हो। Music by Shashibhushan Singh। हमर घरवा दुआरवा बिकाई दे भीगे एगो एप्पल के मोबाइल कि नहीं देने हो। हमर घरवा दुआरवा बिकाई दे भीगे घुमाई देने हो पिया घुमाई देने हो पिया घुमाई देने हो घुमाई देने हो पिया घुमाई देने हो पिया घुमाई देने हो समस्तीपुर बाजारिया घुमाई देने हो बेगूसराय के शॉपिंग कराई देने हो। बनाई दे भीगे धनी बनाई दे भीगे तू बनाई दे भीगे बनाई दे भीगे धनी बनाई दे भीगे तू